घर में नव बारी ससुरा में सवार मैडम तोहार देखी नार हम बहनी बीमार मैडम तो कौना देवता के दुआ भइल कि ढोरी मलपुआ भइल मैडम कि उहे मलपुआ भइल मैडम कि ढोरी मलपुआ भइल। नई घर में नौ बार ससुरा में सौ बार मैडम देखी तोहर इनार हम भइनी बेमार मैडम हुकौना देवता के दुआ भइल कि ढोरी मलपुआ भइल मैडम कि ढोरी मलपुआ भइल मैडम कि ढोरी मलपुआ माँ कालका रिकॉर्डिंग स्टूडियो धनहा। चढ़ल जवानी तोरे चुअतावे देखी के लइका सबे मुअतावे चढ़ल जवानी तोहर चुअतावे देखी के लइका हई मुअतावे चोली में तोहारा खजाना बा पीछे पड़ल ई जबाना बा चोली में तोहरा खजाना बा पीछे पड़ल हई जमाना बा तो बोला कैसे ई कुआ भइल कि ढोरी मलपुआ भइल मैडम कि ढोरी मलपुआ भइल मैडम कि ढोरी मलपुआ भइल। माँ कालका रिकॉर्डिंग स्टूडियो धनहा। ऊपर सामान तोरे गोले बावे चढ़ल जवानी तोरे सोले बावे ऊपर सामान्य तोहर गोले बावे चढ़ल जवानी तोहर सोले बावे ढोरी के तुहारा कहानी बा करत गुडू नादानी बा ढोरी के तोहरा कहानी बा करत विकास नादानी बा तो गुडू गुलाब जुआ भइल कि ढोरी मलपुआ भइल मैडम कि ढोरी मलपुआ भइल मैडम कि ढोरी मलपुआ भइल।